तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग, स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके होली स्पेशल एकदम ज़बरदस्त मीटर। और दिल से बताओ तानी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के मीटर रुआ चाही तो सीजनली सॉन्ग चाही, बेहिचक रुआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे। और हाँ, कहल चाह भैया कि चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले, ताकि रुआ के हर रोज़ हमारा वीडियो का अपडेट सबसे पहले मिले। हर रोज़ हम सुबह मॉर्निंग में वीडियो डालीला। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो गाना बहुत बढ़िया वायरल के ले रहा, अरे नाचे पर तो छौड़ी तोरा राइफल के नोक पर, वह धुन बाटे। लेकिन एक होली में कन्वर्ट के लिए देखी कैसे गाओ के बाटे। अरे भाग से भेटाइल बारू भौजी एको रहो, ए भौजी सुना कि भाग से भेटाइल बारू भौजी एको रहो, भौजी एको रा सुन भौजी एको रहो, कि भाग से भेटाइल बारू भौजी एको रहो, आ देवर से रंगा लयापन फुलहा कटोरा हो, हाँ देवर से रंगा लयापन फुलहा कटोरा हो, कि भाग से भेटाइल बारू भौजी एको रहो, भौजी एको रा सुन भौजी एको रहो, हाँ भाग से भेटाइल बारू भौजी एको रहो, आ देवर से रंगा लयापन फुलहा कटोरा हो, ए हो देवर से रंगा लयापन फुलहा कटोरा हो। तो भैया इमें कोरस लगवा सकीला, बढ़िया से गायकी करतानी तो जेंगा गाना बाज रहे वहीं गाना बजी भैया। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।